तोसेंद्र कुमार साहू, यूट्यूब चैनल साहू क्रिएशन बालोद, धुंधली माली घोरी, जिला बालोद। यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक करो। Hello, hello. बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। बोल गजानंद स्वामी की जय। बोल शीतला महारानी की जय। बोल बजरंग बली दाई की। जय गजानंद ज्ञान के दाता। दाता, दाता जी। जय गजानंद ज्ञान के दाता दयालु कहलाए। हम है अज्ञानी प्रभु जी, तेरी दया हो जाए। जय माँ सरस्वती अंबिके। अंबिके, अंबिके। जय माँ सरस्वती अंबिके। जय दुर्गा महारानी। जय माँ काली चंडी के। जय हो माँ। छत्तीसगढ़ महतारी की जय। धन्य हे तुहर गांव भैया हो, दाई हो, तुहर मन के मया प्रेम, तुहर मन के आशीर्वाद। धन हमर मन के किस्मत। आज हमर रोहित भाई कतेक हमला रोज दिन, रोज दिन फोन कर कर के हमला बात करे, अपन मया प्रेम ला बढ़ाए कि भैया एक बार मोर गांव में आके देख दे। तुहर गांव में आएन, कतेक सुंदर तुहर मन के मया प्रेम ला पाएन। भैया बुधराम, भैया ये बुधराम, ये का नींद के मारे में थर्रा जथव यार। जतका बेर के आहे, ततका बेर के मेकअप रूम में सुते हे। जगा कइसनो करके इहाँ लाने हो, इहाँ सुते हे। ये बुधराम, अरे, अइसने सुतबे रे। वाह। ते काबर परेशान करथस भाई? अरे लोग लइका खवा देते अउ तहूँ खा के। मने मैं तोर भाई हूँ, मैं तोर भाई सही लागथंव रे। ये बुधराम, मैं तोर भाई नो हूँ, मैं तोर बड़े भाई हरंव। हाँ तो बड़े भाई। ये रे चंडाल। चाहा पानी बने नइ हे। वाह। अते उधर तोर बात है। देखत हस, देखत हस, एकर नींद ला तो देख। बुधराम, भैया मैं तोर बड़े दाई नो हों गा, मैं तोर बड़े भैया हरंव। हाँ तो रोगहा बड़े बइला। जतका भी आराम से मिलिस हे, वाह। ततका पूरा सब। ये तो अलकरहा नींद में हे यार, एकर नींद ला मैं जगाओं ते जगाओं कइसे? बुधराम, अरे ते नी जागबे तब तक के हमन ला मजा नी आए। एकर अपन आँखी ल खोल के तो देख। ये बुधराम। या! मैं जान डरेंव। काला जान डरे? मैं चिन डरेंव। कोला चिन डरे? ते कुम्हारी वाला उत्तर भैया हरस। अरे ते मोला नहीं चिनबे त कोन चिनही बुधराम? भैया गो। का होगे? कापर। तोला पाँव परे के जगह मालूम हे रे? त ते काबर का वो चकरा दे होबे? हैं? मैं कइसे नइ अमरावत हे रोगहा, हा कहत हों। ये बुधराम, ओए। ते जतका बेर ले आ, ततका ले सुते रथस। ते जानत हस, हाँ। जिही मेर बइठत हन, हाँ। जिही मेर खात हन, हाँ। उहें पट ले नींद ह परत हे। परत हे। सही बात हे भैया, सबले बड़े नींद होथे बुधराम। आज हमन ला 12 रात होगे भैया, रोज दिन जगवारन हे बुधराम। बाकी जागे के बेर जागथे अउ सोए के बेर सुते ल लागथे यार। ते तो रात दिन सुतई करथस बुधराम। देख तो भाई, आज हमन कहाँ आए हन? भैया मन के गांव में आए हन। आए हन। हेमलाल भैया मन के गांव में आए हन। अउ आलू चना दाल भात खाए हन। खा रथन तेकर भारी सुरता। खाथे तेकर गाथे कथे छोकरा। ए बुधराम, सही बात हे भैया, हमन तो दोपहर में करीबन 1 बजे भैया मन के गांव में आए हन। कतका सुघर हमर मन बर खाना बनाए रहिस। खाना खाएन, जतका बेर खाएन, ततका बेर खाएन। अभी दुनों भाई हमन कहाँ आए? अच्छा, अभी एक बात करें भैया, अभी ना हमन दुनों भाई हम मटमटाए बर आए हन। दुनों भाई हमन इहाँ मटमटाए बर आए हन। अरे, ये जतका दिखत ते मन का हे? या, ए मन का हरे गो? ए मन का हरे? त ते यहू मन ला नहीं जानस रे। भैया, एकरे मन के दर्शन करे बर ओतका धूर कुम्हारी ले ये खारा में आए हन। बुधराम, इही ला तो गंगा कथे भाई। ए मन का हरे? अरे, जतका दिखत सब गंगा हरे। अब ये ती हगा। अरे, यहू डहर गंगा हे। भैया, मैं देखत हंव, गंगा ला वइसे लागत, एती ल देखत हंव, हाँ भैया। एती ल देखत हंव, मोला थोड़ा शंका जाथे बड़े। अरे, अइसे का शंका हे यार? ये दे, हाँ। एती ह गंगा बरोबर लागत हे। लागत हे। अब एती ल देखत हंव, हाँ। मैं तो रत्ते पूछथंव, गंगा मन के घलो बड़े-बड़े मेछा रथे। अरे भैया, एला संत समाज रूपी गंगा। अच्छा, संत समाज रूपी गंगा में भैया। राम, ओए। जेन संत समाज रूपी गंगा में डुबकी लगाथे। वाह, वाह, वाह। ओकर जीवन पार हो जाथे। वाह भैया। मैं तो जतका बेर ले आए, मोर से जइसे बनिस भैया, ये छोटे मुंह में भगवान के भजन। बढ़िया करे। ये भरे संत समाज रूपी गंगा में डुबकी लगाए। अच्छा करे बड़े। पारी तोर हे, ये दाई मन जम्मो तोर मुहुं ल जोहत। मैं जान डरे हंव। काला? ए बालोद डहर ले नहकत आही। आही। कइसे 5 किलो जलेबी ल धर के नहीं आही? जलेबी खाए बर तोर मुहुं जोहत। अपने चटोल मुहुं जोहत हे, कहत हे। ए भैया, ते जतका बेर के आहे, ततका बेर के सुते हस। तोला काहीं चीज के होश हे? कइसे? हैं? हमर गांव का होइस तोला पता हे? भगवान कसम मैं नइ जानत हंव। सही। बेखुद सुते हंव, हेमलाल उठाथे ते नइ उठाय मोला। हेमलाल भैया घलो नइ उठाइस तोला? तब का? तोर तो सुतई के मारे ते कतको उठाबे तभो ले नइ उठस यार। आज हमर खैरा गांव में मड़ई होगे। या। अरे। मोला पता कि नहीं हमर खैरा मड़ई होगे रे। बुधराम। ओए। राउत मन बिकट नाचे हे। अरे दादा रे। ते जानथस? भगवान कसम मैं नइ जानंव गा। कहाँ गे रहे रे? मैं खुद सुते रहे हंव। मर गे। तोर सुतई के मारे मैं हलाकान हंव। बुधराम। ओए। वो समय दसेला के दिन रावण मारिस। दसेला के दिन रावण मारिस तेला जानथस? मैं खुद सुते रहेंव, नइ जानंव। रावण मारिस तेला नइ जानस? हाँ, हाँ। अत रे गधा। रावण ला कोन मारिस तेला जानथस? वाह, त ओला ते नइ जानबे भाई, हाँ। रावण ला कोन मारिस दसेला दिन, ते मोला पूछथे भोकवा, हाँ। या। रावण ला दसेला दिन राम ह मारे। एला कइसे जान डरेस रे? मैं खुद सुते सुते जानथंव। या। मैं तो, ते पूछे, हाँ। तेला मैं जान डरेंव। हाँ। अउ मैं पूछूं तेला ते जान डरबे का? कोन जनी ते काय पूछबे हे? बुधराम, मैं जानत होहूं, जानहूं भैया, नइ जानत होहूं ते का जानहूं यार? मैं तोला अतके पूछत हंव। कइसे? ये हमर संसार में हाँ। सबसे बड़े कोन हे तेला मोला बता। ये हमर संसार में सबसे बड़े कोन? कोन हे तेला मोला बता। ये पगला, हमर संसार में सबसे बड़े धरती हे। तो थोथना हे। कइसे? धरती हे। ये धरती कइसे बड़े? ये धरती कइसे बड़े? ये तो शेषनाग के मुड़ में पड़े। सही बात हे बुधराम, येला धरती ला शेषनाग भगवान बोहे हे। तो सबसे बड़े संसार में हमर शेषनाग हरे। मारो साले जी, जउने ल पाबे तउने ल बड़े कथे सारा जोजवा। अरे! ये शेषनाग कइसे बड़े? कइसे? ये शेषनाग कइसे बड़े? ये तो शंकर के गले में पड़े। सही बात, सही बात हे बुधराम। ये तो शेषनाग भगवान शंकर भगवान के गला में लपटाय रथे। तो भैया, सबसे बड़े हमर शंकर भगवान। अब धरा सारा ला। ये शंकर भगवान कइसे बड़े? कइसे जी? ये शंकर भगवान कइसे बड़े? ये तो बइला म चढ़े। त तोर हिसाब से बइला बड़े हे। त ये बइला कइसे बड़े? कइसे? ये बइला कइसे बड़े? हाँ। ये बइला के मूत कोटना म पड़े। हाँ, मैं तोर प्रश्न के जवाबे नइ दे सकहूं, तइसे लागथे रे। अब तोर हिसाब से ये कोटना बड़े हे, अउ सही बात हे बुधराम, वो बइला कोटना के पानी ल पीथे तभे दुनिया म चलत हे। शंकर भगवान ल तीनों लोक घुमावत हे। कोटना नइ रही त बइला कहाँ रही? तो ये संसार में सबले बड़े कोटना हरे। तो ये कोटना कइसे बड़े? एमे तो मोर भाई पसिया भरे। अब थर्रा गेंव रे बुधराम, तोर हिसाब से अब तोर बाई बड़े। अब समझे बेटा, हाँ। मोर बाई बड़े। ए बुधराम, सोच समझ के बात कर, तोर बाई कइसे बड़े? भैया, हाँ? तो अतका अतका बात नइ जाने उत्तम राम। कइसे जी? भैया, हाँ। ये जन्म देने वाला माता बइठे हे, हाँ, हाँ। ये पिता मन हमर बइठे हे, हाँ। इकर से बड़े हमर संसार में कोई नहीं हे भैया। सही बात। ये मन हमला जन्म दिस हे, तब ये संसार में हमन आहन मोर भैया। ये देश दुनिया घूमत हन मोर भैया। इही दाई मन हमन ला जन्म दिस, तभी तीनों लोक ला घूमत हन मोर भैया। हाँ भैया। बुधराम, सबसे बड़े हमर ये दाई मन हरे। बुधराम, मैं तोला कहीं नइ जानत होहूं कहत रहेंव, तोला सुते रथे कथंव, बाकी ते भारी बात जानथस। मैं सुते सुते जानथंव भैया। बुधराम, ओए। देख तो भाई, जतका बेर के हमन दूनों भाई आए हन, ततका बेर ले हंसी मजाक में भुलाए भुलाए हन। हमन कहाँ आए हन जानथस? कहाँ हन भैया? अरे हमन ये छत्तीसगढ़ में जन्म लेके। वाह भैया वाह। बुधराम, हाँ। जादा नहीं, 2 मिनट हमर छत्तीसगढ़ महतारी के सेवा। चल भैया चल। बजा लेथन। बोल दे छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ के माटी हे चंदन, महिमा तोर महान हे। महानदी के खंड में बसे हे, कतको तीरथ धाम। छत्तीसगढ़ के माटी हर सबले अलग पहिचान हे, लाज बचा ले तैं हर माता, कोटि कोटि प्रणाम। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। भैया बुधराम। हाँ भैया। ये मोरे छत्तीसगढ़। ये मोरे छत्तीसगढ़ महतारी के चरण में माथ नवावंव। मोरे छत्तीसगढ़ महतारी के चरण में माथ नवावंव। छत्तीसगढ़ महतारी के चरण में माथ नवावंव। मोर छत्तीसगढ़ महतारी के चरण में माथ नवावंव। तोर चरण में माथ नवावंव, तोर चरण में माथ नवावंव, तोर चरण में माथ नवावंव। तोर चरण में माथ नवावंव, तोर चरण में माथ नवावंव, तोर चरण में माथ नवावंव। वाह भाई। ये बुधराम। हाँ भैया। ये मोरे छत्तीसगढ़ महतारी के चरण में माथ नवावंव। छत्तीसगढ़ महतारी के चरण में माथ नवावंव। तोरे कोरा में महानदी के गंगा निर्मल पानी, डुबकी लगा के वो तर जाथे मूरख अउ अज्ञानी। तोर कोरा में महानदी के गंगा निर्मल पानी, डुबकी लगा के वो तर जाथे मूरख अउ अज्ञानी। सिरपुर के लक्ष्मण देवाला अउ शिव के धाम, बीच नदिया मा कुलेश्वर हे, बैठे तापस धाम। सिरपुर के लक्ष्मण देवाला अउ शिव के धाम, बीच नदिया मा कुलेश्वर हे, बैठे तापस धाम। तरिया के शीतला माई के, तरिया के शीतला माई के, तोर लक्ष्मण चरण पखारंव, लक्ष्मण चरण पखारंव। वाह भाई। भैया बुधराम। हाँ भैया। देख तो भाई। हाँ। आज हमन ये छत्तीसगढ़ में जन्म लेके आए। आएन मोर भैया। छत्तीसगढ़ के कोना कोना के देवी देवता के दर्शन करके। करेन भैया। आज हमन खैरा गांव में आए। हाँ भैया। कतेक सुंदर ये हमर दाई मन के दर्शन पाएन। कतेक सुघर हमर भैया मन के, आदरणीय बड़े भैया, बुजुर्ग सियान मन के, अउ ये नान नान भाई बहिनी के दर्शन पाके। हाँ भैया। धन हमर मन के किस्मत। धन हमर तकदीर ला देख मोर भैया। बुधराम। हाँ। एला का कथे जानथस? का कथे भैया? अरे इही ला तो छत्तीसगढ़ कथे। वाह भैया वाह। बुधराम। हाँ। ये मोरे छत्तीसगढ़। ए भैया। हाँ भैया। अउ मोरे छत्तीसगढ़ महतारी के चरण में माथ नवावंव, छत्तीसगढ़ महतारी के चरण में माथ नवावंव। चरण में माथ नवावंव, तोर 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 चरण में माथ नवावंव। ले ले। तोर चरण में माथ नवावंव, तोर चरण में माथ। ये बुधराम। हाँ भैया। देख तो भाई, हमन ला दूनों भाई ला आए बहुत बेरा होगे। हाँ। अउ मोला बहुत जोर से प्यास लगत हे। हाँ भैया। ते पानी के व्यवस्था कर यार। ले, आवो, धमतरी जिला वाली करेलहीन बुधराम ला खोजत खोजत आ। आय बर आही बाकी तोला खोजत। नहीं त तोला खोजत आही। अभी आज नहीं तोर झगरा शुरू होगे। ये बुधराम, तोला खोजत आही बाकी जल्दी बला। ये दे। वाह। ये दे। आई हो। ये दे। पति नहीं। नारी मन की हो दीदी हो। पति बिना गति नहीं हे। नारी मन की। पति बिना गति नहीं हे। नारी मन के वो पति बिना गति नहीं हे, नारी मन के वो। पति बिना गति नहीं, नारी मन के वो बहिनी। पति बिना गति नहीं, नारी मन के वो। पति बिना गति नहीं हे, नारी मन के वो बहिनी। पति बिना गति नहीं हे, नारी मन के वो। भैया गो, भैया गो। ए, का हो? भैया गो, भैया, भैया, भैया। का हो? भैया, भैया। अरे का होगे, कुछ बताबे त। काला डर्राथस रे? काय डर्राथस? वाह। अरे का होगे, कहीं बताबे त यार। देख ना तरिया पार डाहर कइसे लक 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 करत तेला। ते मरबे त मरबे, संग में महूँ ल मार डरबे। ते ओ माईलोगन ला डर्राथस। आय। बुधराम, सही बात हे भइया, एमे डर्राय के बात हे। ये ह 12-1 बजे के रात। तरिया के पार। एक झन औरत के जान जाथे। बहुत बड़े कारण हे। कारण माने कीटाणु हे। ए बुधराम, कोन जनी ओ काकर घर के दाई हे? कोन जनी ओ काकर घर के बाई हे? काकर बहिनी हे बुधराम? काकर डौकी उत्तराम? तोर मुंह सोझिया गोठिया। बुधराम, ओए। ते ओ बाई डर्रा गेस। हाँ। एक काम कर, ते चुपचाप ए मेर खड़े रह, वो काकर घर के बाई हे, तेला मैं एक नजर देख के। नहीं बने उसने, हाँ। मैं जानथंव तोर एक नजर ला। कैसे? ओकर तीर में जाबे, हाँ। त कैसे करना हे, तेला तिही बता। ते करे दुनों झन जाबो, हाँ। अउ दुनों झन नजर में देख के आबो। बहुत सुंदर बुधराम, तहूँ जाबे मोर संग में। हाँ। ठीक हे, जाय बर जाबे, बाकी सोच समझ के जाबे। आजकल ते जानत हस, ये दाई मन के चलती हे। उंकरे नाम में शक्कर मिलत हे, मिलत हे। उंकरे नाम में चावल मिलत हे, मिलत हे। उंकरे नाम में गैस मिले हे, खास कर मोबाइल मिले हे। अउ आवाज घलो आथे। अरे आवाज घलो। सांय सांय। बुधराम। हाँ। देख भइया, ते सबो बात ला जानत हस, ज्यादा तोला समझाय के जरूरत नहीं। हाँ। वो चाहे काकरो दाई होय, चाहे काकरो बाई होय, ओला दूरिहा ले देख के आना। बस, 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 बस। ओकर से बातचीत नहीं करना अब हे। समझ गेस। बुधराम, आजकल जमाना खराब हे। हाँ। मैं आगू में हूँ। मैं पाछू में हूँ। चलाओ। चल, चल। ये आदमी इतना खतरनाक हे। देख ले, वो माईलोगन ला देखे ल जाथे त ओकर गोड़ हाथ यहाँ। जानो मानो ह रावण मारे ल। रावण ला तो सेलक दिन मार डरे हंव, हाँ। आज तो ददा ल मारे ल जात हंव। ए, एती मोर पाछू पाछू आ। ये दाई, देखत हव या बहिनी हो, मैं तीर में खड़े हंव, त एकर आँखी एको कनिक नहीं दिखत हे या, जे मैं आके कतका जोर से मोला धक्का मारत हे तेला। इही बात ला ये पहिली समझा के लाने हंव। हैं? सोच समझ के आबे जाबे रे। हैं? दे तीसरा टाक ले। एक नंबर के लराम हे वो, तोर हाथ हा। ये दाई, देखत हव या बहिनी हो, एक रापट पड़े त एक नंबर के नरम एक हाथ हे, आ? कैसे आवे? अभी के कइसने हे रे? ये तीर छिबे त नरम, वाह, ये तीर छिबे त कुंवर, वाह, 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 ए वाह, वाह। अरे, मीठ घलो हे। चांटबे का? अउ चांटबे का? बढ़िया हे। मैं तो भइया मन के गांव में जाबो, सुंदर दोनों भाई नाम ल कमाबो। अति सुंदर विचार बना के आए रहे हो। बाकी ते ये गांव में आए के बाद यहाँ गली गली बदनाम करत हस। तोरो बस्ती में आए के बाद हाँ। कोन का किहिस? हाँ। अभी बता, अभी बेटा मन के धनिया मैं बोवत हंव। काकर भी औकात हे, मोर बड़े भइया ला, मोर रहत ले कोन का कथे तेला मैं देखत हंव। ए बुधराम, अइसने मारबे रे भदा। अपन के बड़े भइया ल मारी हेमलाल। देते छेती भदा भद। भगवान कसम अपन के बड़े भइया ल मारी गो। ए बुधराम, ओए। तो दुनिया भर के बात छोड़, मैं पूछत हंव तेला बता। हाँ। अउ सच ला सच बताबे, हाँ। झूठ ला झूठ बोलबे। अभी दोनों भाई एके एके संग आए। मैं आगू में रहे हंव। मैं पाछू में रहे हंव। बुधराम, कोन जनी ओ बाई तोला का किहिस? बने याद कर ले। या ते ओला का कहेस? बने सुरता कर बुधराम। बाकी तोला वो बाई दू तीन रापट मारिस ते नहीं मारिस? अच्छा, वो बात ला कथस। अरे नानमुन बात हे यार, यहाँ पर के गांव में आके पर के माई लोगन के मार खाना अच्छा बात हे? अरे बाबू, ते कभी माई लोगन के मार खाए नहीं, ते जानबेच काला। माई लोगन के कम से कम हाँ। दिन में तीन रापट खाना चाहिए। दिन में? तीन रापट खाना चाहिए। ओकर से का होथे? ओकर से कहीं थोड़े भइया, हाँ। शरीर ठसथे। माई लोगन के मार खाथे का शरीर ठसत हे। ए बुधराम, ओए। एती आओ। रोज के तीन रापट खाथस? तीने चलत लगातार। और बात मानबे? बता। कल से पांच रापट खा अउ बने भैंसा कस भोगा। त पांच खा चाहे सात खा, हाँ। मोर पिराही तोर का पिराही। ये भैया, ये क्या? लग जा, लग जा, लग जा। मोला कथस वो? हाँ भैया, मैं दिल का था। वही सैंडल हे वो। कैसे करही सैंडल? स्वागत करही का बलावत तोर। सैंडल में स्वागत करही रे। का गा? अई भैया। का हे वो? अई तुमन कोन गाँव रथो गा? हमर गाँव। हमन ला पूछत बाई। भैया। मैं हलाली गाँव के, भैया धौरी गाँव के। ओसने पूछत रे। ओसने पूछत हे। भैया, मैं तुमन ला ओसने नहीं पूछत हों गा। कैसे? मैं तोर ग्राम ला पूछत हों भैया, तोर ग्राम ला गा। हमर ग्राम। मोर 50 ग्राम हे वो, भैया के 100 ग्राम हे। हाँ, बताओ तोला कथा। अरे भगवान दू ठन कान दे हे बने सुन ले, तेकर बाद गोठियाए कर। हैं? वाह, वाह, भैया, वाह। मैं कहत हों तो तुमन नहीं समझत हो गा। कैसे कथस वो? भैया, मैं तोर थाना ला पूछत हों भैया, तोर थाना ला गा। हमर थाना? मोर मखना थाना हे वो, भैया के रखिया थाना। जतका ये दाई मन बइठे तोर कतका रखिया मखना करो करो बरी बना दिही। देख के दाई हो, हिसाब से बनाहूँ, दार के रेट 120 रुपया किलो हे। या। अउ ये ऊपर वाला कोई ठिकाना नहीं हे। हाँ, हाँ। अउ बना दो सुक्खा पाखा, खास करके लेड़गा बरी। हाँ। सुबह कन दतके दतके लाहू दाई हो। तहन कैसे करबे? आलू प्याज में जमाबो। ये मतलब मैं कैसे ढंग से समझात हों? अई भैया। का हे वो? मैं तोर जिला ला पूछत हों भैया, तोर जिला ला गा। अच्छा, हमर जिला ला। मोर मुसवा बिला वो, भैया के छुछू बिला। ते एके झन पोगरी गोठिया। एके झन गोठिया अब मैं हा, भैया। भैया गो। का होगे? जा गा, ते ओकर संग निपटबे, हाँ। मैं कैसे लइका छो जाहूँ। वाह, देखत हस, जतका बेर के आहे कर मुँह, कैंची फैल हे, हैं? अब जा रे, एके झन गोठिया कहत हों त मैं लइका हो जाहूँ। वाह रे लइका, एक काम कर बुधराम, ते लइका च रह रा, मैं तोर मुँह देखे थर्रा गे हँव, तोर मुँह में लगा दे तारा। अउ चाबी ला? अरे चाबी मोर जगह हे रे। देख के, एक ठन चाबी गवाए मत फेर। ते तोर मुँह में लगा तारा। ये चाबी मोर जगह रही, ठीक हे? मान लो जाए, कहीं कुछ लाग गे ता। अरे 5 मिनट चुप्पे रह नी यार, 5 मिनट में तोला काय लाग जाही? जानथस तो ऊपर वाला के मर्जी ला, 5 मिनट में कहीं भी हो सकथे। अरे भैया। का हे वो? भैया। भैया गो, भैया गो। फेर का होगे रे? मोला दुबकी लागत हे। एक कन 2 मिनट तो चुपचाप रह रा रे। अई भैया। का हे वो? भैया, मैं कहत हों तो तुमन समझत नहीं हो गा। अरे मैं समझत हों बाकी ये चंडाल के मारे समझ आही ता। भैया, कैसे? मैं तो जन्मभूमि ला पूछत हों भैया, जिहाँ ले तुमन आए हो, जिहाँ तुमन रथो, ओ जन्मभूमि ला गा। हमर मन के गाँव। हाँ भैया। दादा रे, कतका सुंदर बात ला ये बाई पूछत हे। अब ये गदहा ल देख, नानचुक कहानी सरी रात उस निंदा ये करत हे। ये बुधराम, अरे। तारा लगे हे। वाह, त तारा ला अइसे। अइसे धरे चाबी ला। का होगे, का हे? अरे कहीं नहीं हे यार, वो बाई का बोलथे जान। मैं का जानहूँ जी, मैं का जानहूँ? वाह। ते बड़े बड़े आदमी के संगत धरे हस। हाँ। हेमलाल ठेकेदार के संगत धरे हस। या। ते ह जानबे, नाव कस के जी कचर कचर लुवत हे। या। कहीं महाराज के, का तो जान का। अरे कोई अरझे फंसे वाला बात नहीं यार, ते पूछ के देख। ए वो। काय भैया, काय? का कथस वो? मैं तो जन्मभूमि ला पूछत हों गा। ये काय रे? ते नहीं जानत गो? मैं का जानहूँ रे दादा? वो कैसे कथे? कैसे? कहाँ तुम्हर जन्मभूमि पड़थे? हाँ। तेला मैं पूछथंव गा, कथे। बहुत सुंदर बात पूछिस त ते काय बता? ओ कम में हड़बड़ा गेंव गा। हत रे गधा, कहाँ तोर जनम होय तउन तोला पता नहीं हे। ये दे, ममा हा दाई तीजा लेगे लइसे। कैसे? ममा हा दाई तीजा लेगे लइसे। हाँ। ओ समय नहीं, भारी पेट हे भैया वो। काकर? मोर। दाई के गा। त उसने नहीं बतावस रे। अउ उसने से ममा संग में तीजा चल दिस। दाई हा ये हालत में तीजा चल दिस। तीजा गिस नहीं। हाँ। उपास रहे रे, उपास रहे रे। अस के रोटी, अस के रोटी वो। उहू दाई अच्छा बनावत रे। भगवान कसम, मैं भीतरी टुकुर टुकुर देखत हंव। भीतरी ते देख डरे। रोटी रांधते छे, हाँ। एकदम शरीर अनमनाहा होगे भैया। दाई के समय आगे सोही यार। एकदम शरीर अनमनाहा त कइसे कथे? कइसे? ए भाई, ए कंडक्टर ला बलाते गा, मोर शरीर अनमनाहा लागत हे कहिसे। दाई हा ममा ला। ओतका सुनिस ममा हा। हाँ। लक्कर धक्कर डॉक्टर ला बलाय ल गिस। अरे कइसे नहीं जाही भैया? घरे उरे डॉक्टर आवन नहीं पाइस। कइसे होगे रे? अउ दाई में गप ले होगे रे। का बताओं तोला, का बताओं कथा। कइसे गोठियाते गोठियाते तोर जीभ चटक देथे रे। अरे दाई ह तोला होइस होही, दाई ते होबे। ये दे, दाई ह मोला होइस हे, तभे त हमन ममा घर में जनमे हंव। वाह। त कतिन के जनम होही बताओ जी। देख बुधराम, हमर दोनों भाई के जनम चाहे कहूँचो होइस होही, जी हमर घर दुआर, खेती खार, माँ बाप परिवार हे ना, वो हमर मन के जन्मभूमि गाँव हे। ए वो, काय भैया, काय गा? तैं हमन जनी पूछेस ना? हाँ भैया। ये चंपारण तीर हमन कुम्हारी रथन हो, रायपुर जिला। ये दई, जिहाँ 33 कोटि देवी देवता के विराजमान हे, वो चंपारण करके कुम्हारी का? हाँ, हाँ, हाँ। तभे ताय भैया, तुमन दोनों के 16 सिंगार सब बेकार हे या। तेकरे सेती तो कथों या बहिनी हो। आई पति के रहत ले वो दीदी, आई 16 सिंगार हे या। आई पति के रहत ले वो बहिनी, आई 16 सिंगार हे या। पति बिना। पति हे ब्रह्मा, पति हे विष्णु, पति हावे भगवान। पति हे ब्रह्मा, पति हे विष्णु, पति हवे भगवान। पति हे ब्रह्मा, पति हे विष्णु, पति हवे भगवान। पति हे ब्रह्मा, पति हे विष्णु, पति हवे भगवान। पति हे ब्रह्मा, पति हे विष्णु, पति हे ब्रह्मा, पति हे विष्णु, पति हवे भगवान। एकरे सेती तो कथे बहिनी हो, गोस्वामी ना तुलसीदास साक्षात रामायण में लिख दे, जिया बिना देह नदी बिनवारी, जिया बिना देह नदी बिनवारी, जैसे नाथ पुरुष बिना नारी। एकरे सेती तो कथों बहिनी हो। आई पति के रहत ले वो दीदी, आई 16 सिंगार हे या। पति बिना गति। पति के रहत ले। आवव संगवारी हो, ये तो हे हमर गीत संगीत अउ नृत्य। अब आप मन ले चलव कौमी की ओर। तो हमारा पहला कौमी का नाम है वफादार नौकर। जी हाँ, एक नौकर मालिक के प्रति कइसे वफादारी निभाथे। आवव, हमर जम्मो कलाकार मंच के माध्यम से आप मन के समक्ष रखे बर, दिखाए बर जाथे वफादार नौकर। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। जइसे साग म मिठाथे, जइसे साग म मिठाथे भाजी बुहार हे, ए गांव के जम्मो दाई दीदी अउ भाई बहिनी मन ला हमर जय छत्तीसगढ़ महतारी नाच पार्टी डहान ले गाड़ा गाड़ा जय जोहार, गाड़ा गाड़ा जय जोहार। तो संगवारी हो, अइसे तो तुमन जानत हव मैं कोन हंव तेला। मैं अपन गांव के गौंटिया हंव। अउ मोर बिल्कुल सीमित परिवार हे, मोर एक्के झन लड़की हे। अब देख ले, अतका बेर के घर में आ हंव, कहाँ गे हे किरण के माँ ह, त अभी ले पता नइ हे। किरण के माँ, ए किरण के माँ। अई का होगे किरण के बाबू? हाँ, ढालू राम जी, आप मन के डहर ले 10 रुपया सम्मान राशि, आप ला मोर पार्टी के ओर से तहे दिल से धन्यवाद, शुक्रिया जी। अई पाँव परत हंव किरण के बाबू। खुशी रह। कस वो? काय? ते कहाँ गे रहे? अई मोला कहाँ गे रहेस कथस? ए आज हमर गाँव मड़ई भराय त मड़ई घूमे ल चल दे रहेंव या। अरे मड़ई घूमे ल गेस बने करे। हाँ। का भंग भंग ल उघरा कर देबे? कपाट ला लगा दे रहिते। ले देखे भांची, चल ना मामी, मामी चल ना कहिके लाहो लेवत रहेस। अब तोर ममा गे रहिथे त तोला बने लागत या। अउ हाँसत दई, अइसना हस किरण के बाबू। हाँ। आज होगे त होगे हो, आइंदा गलती अइसे कभीच नइ होय किरण के बाबू। आज गे त गे, आइंदा कपाट लगा के जाय कर। तोला केहेंव ना। हाँ। सब खेत ला रेगहा दे दे, रेगहा दे दे। हाँ। बोआ दे 4 एकड़ जमीन ला। आज खोजत हंव, ए गांव एको झन कमइया नइ मिलत हे। अब कइसे करबो? त ते मोला पहिली नइ पूछतेस वो, कोनो चेताहस का गौंटनिन से कहिके। मैं 15 दिन के अकताहा वही बइठे ते काकी ल चेता रहे हंव। अबे काकी, हम तिवरा लुए लाग बइसे कहिके ओकरे घर चल दे रहितेस या। तोर काकी घर गे रहे हो, वो त अपन घरे ल फुरसत नइ हे। त ओ बइठे देवर बाबू नहीं वही दे, वहू ल चेता रहे हंव, ओकरे घर चल दे रहितेस या। तोर देवर बाबू घर तको गे रहे, अर्जुंदा जात हंव भइया कइसे? अई वहू ल नइ उसरत या? हाँ। तेकर ले काम करथन का ओ? ते अउ मैं जातेन खेत, ये कोंटा में, ये कोंटा में। खेत के काम कइसे नइ होतिस या? तोला कोन लागथे ते जगह मा? मैं अतेक बड़ गांव गौंटिया तोर संग खेत जाहूं, ये गांव देखइया मन काय कही? मैं नइ जांव खेत खार। अई हव दई बने चला कहत हस। देख ले गांव गौंटनिन गौंटिया ए, अउ खेत में जी परान दे कमात के तेकर ले काम करतेस का ओ? कइसे करबो? ते जातेस ओ बस्ती डहार, बस्ती डहार ले झन नौकर लान के लगा के लानतेस, ओ नौकर खेत के काम बुता ल देखतिस, अब मैं घर के काम बुता ल देखतेंव या। ते बने कहत हस। जब तक नौकर नइ लगाबो, हमर काम नइ चलय। ते एक काम कर, हाँ। दू कप कड़ी मीठी चाय बना के रख, मैं जात हंव नौकर लगा ल। हाँ। हाँ। भागीरथी, ए भागीरथी। ये देख ले, अभीचे संगरी लगा के बखरी डहार गे हंव, अउ फेर कोन बरोर बरोर चिल्लावत हे? आवत हंव बेटा, कोन अस ते? आवत हंव रे। ए दे आवत हंव बेटा, कोन अस ते दूरिहा म रबे रे, गरीब के कपाट हा टूट गे हे बेटा। ये दाई। या गौंटिया ददा, पाँव परत हंव ददा। अउ काय पाँव परत हस रे? बेटा कब के कहत हंव कपाट लगा डर रे, लगा डर। राखे टूटहा खुटहा। का करबे गौंटिया ददा, जब ले तोर घर ले मोर छुट्टी होइस, हाँ। तब ले मोर तबीयत खराब होगे। जतका कमा कमा के सकेले रहेंव, सबो ये शरीर में लग गे। कामा में घर कुरिया ल बनाहूँ, कामा एकर कपाट ला लगाहूँ ददा। गौंटिया ददा, हाँ। कइसे आज बड़े बिहनिया ल मोर घर आ हस गा? ते तो जानत हस भागीरथी, हमर घर कमावत कमावत तोर काचा ले पाका होगे। मोर उमर पहा गे ददा। है ना? हमर घर गौंटिया ला केहे, सब खेत ला रेगहा दे दे वो। बने करे, बने करे गौंटिया ददा। बने करे गौंटिया ददा। बात ला तो सुन ले। नाऊ कस कैंची ले मारत हस रे। तब बोआ दिस 4 एकड़ जमीन ला। अउ बो डरे हो गा? हव। आहा। आज खोजत हंव, ते गांव एको झन कमइया नइ मिलत हे। हाँ। भागीरथी। ओ ददा। मैं कहत रहेंव 4 महीना मोर काम ल उठाम देतेस का। मैं नइ सकंव ददा। ये दे तरिया डहन जाथंव, पांच घांव बइठत बइठत आथंव। ये माड़ी मन में पीरा भर जथे ददा। ये गांव में कोनो दूसरा मिलही त लगा लेते गा। मिलतिस त लगा नइ डरतेंव भागीरथी, नइ मिले तेकर सेती तो आय। भागीरथी। हाँ ददा। एक काम कर ना। कइसे गा? ते नइ सकस ना। नइ सकंव ददा। तो टुरा ल लगा दे ना। अइसे भी तो गली गली घूमत हे। गौंटिया ददा, अइसे तो ते बात ला बढ़िया कहत हस। अब मोर घर में मोर लइका नइ कमाही त अउ कोन कमाही? बाकी में वो लइका ले एक भाखा पूछ लेलव ददा। ठीक हे भागीरथी, ते अपन लइका ला पूछ के रख, मैं वो आवत हंव। हाँ ददा, का करबे दाई हो, एक झन मोर लइका हे, जब ले वो लइका ल ओकर दाई जनम ल दिस, ओकर दाई ल भगवान ले गे। अतकी बड़ के पाल पोस के अतेक बड़ करे हंव, फेर वो चंडाल के अक्कल नइ हे। रात दिन गली गली बांटी भौंरा, एकर सन झगरा, ओकर सन लड़ई, बस अतकीच ओकर बुता हे। चल कती मेर खेलत हे, पहिली ओला खोज के लानव। अरे बुधू रे, अरे बुधू रे, जनी चंड।